रुकिए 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 कहाँ भागता नहीं जी, कहाँ भागता नहीं? हम अपना घरे जाता नहीं। घरे जाता नहीं? हाँ। ऐसा क्या होता रहा? का कुछ ना होता ना। क्या होता जी जनिया? अरे महाराज यहाँ लोग से तो परेशान हो गए, डेली डेली की यहाँ को लोग देख के पूरा समाज के गंदा को रख दिल में लो। ठीक बा, सरसों खेत में चलिए वाला लोग। अरे सरसों का हमारा मुजवा न लहू बा, उखवा न लहू बा, कहीं यहाँ लोग से मतलब तंगी आ गई बा। गाँव के लोग यहाँ परेशान हो गए। गाँव के लोग ना विरोध करेला। अब विरोध करता लेकिन मानता लोग कितना विरोध कर मानते नहीं के लोग। तो कहीं नहीं शादी करा देती हैं लोग के। अब ऑलरेडी शादीशुदा दुनिया बालो। ठीक बनो? हाँ जी, शादी हो गई बड़ा। हाँ, हमारे 2 लड़का बड़ा सन। जानता नहीं जब आओ तनी हम घूमत फिरे चाय पी आओ तनी जब जानी आनो ने घूमे नु तई लो अपन नाटकबाजी कइले रहतलो। 2 आदमी समाज से बताओ तनी तई लो ड्रामा कइले रहतलो। चाहत नहीं क्या लोग के दुनिया में शादी करा कोई भेज दी। कब रहरी में कब मुजवानी में कब जब जाता नहीं जब चाय पिए खेत देखे जो भी देखो तनी दुनिया लागले रहता लो। कुछ करब सही कहीं बंद करा दी, बंद ई लोग तो ड्रामा बहुत दिन से चलता। अब बहुत दिन से चलता, पूरा गाँव परेशान बन के लोग, समाज पूरा गंदा को रख दिल बलो। पति ना बोले लन, इनका पति विदेश बारे। ठीक बनू? अब उनका खबर के कोरी अपना आँख से देखिए लोग तो बतैल ही बा। बंद होई, बंद का इनकर मरद छोड़ दी है इनकर मरद। गाँव के लोग अगर विरोध हमरो लड़का बड़ा सन मेहरारू बिया तो ये न बोलावेली तो हम आवे नी। आई बोलावेली तो बावे नी। ये फालतू नहीं आवे के कोई आके गंदा करबा। अच्छा ठीक बा, हाथ जोड़ता नहीं। आज के बाद से हम ना आब सो हमके ना आब सो कबो ना आब सो। नेट पर डाल के पूरा वायरल कर दे। ना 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 गोड़ पर गिरता नहीं, सही कुल काम मत करो। गाँव के लोग कान धरता नहीं। गाँव के लोग कहता बिया हम कैसे ना ना बिया ना समाज का हाथ जोड़ता नहीं कुल ना ना हम के इज्जत चल जाई भाई। ना होई हां ना बचाएम सन रोज रोज लोग का करम लोग पकड़ के में हैं बोला इज्जत नहीं है ओखा ना ना पूरा होने मुंह देखलावा होने फेसबुक पर छोड़ाई ना ना अब का करम लोग पकड़ के यहाँ लोग के पकड़ के इनका बियाह शादी होई इनका के शादी करा दलो। पकड़ के साया दिए शादी करावल जी। इनका लोग के दुनिया में के अलग भेजल जाई। इनका मरद से बतावल जाई विदेश में बारे तो फोन करके दूसरा क्या कोई इनका लोग ये साजा दिए। अब कहेगा अब लाई लगता है, अब लाज लगता चलिए दर्शक तो देखिए ये लोग के ये काम देखी रहुआ सही चीज दिखावे की कोशिश करनी है, लेकिन समाज में जो दुष्टता फैलता हवे एक्चुअली मैरिज के बाद जो अफेयर चलता हवे लोग के, खासकर औरत और मर्द के लोग विदेश कमाता। तो यही पर आधारित हमने के वो कॉमेडी बनाओ तनी एक्चुअली कॉमेडी वीडियो के शूटिंग रहा। ठीक बा, आज जितना भी सबसे पहले जितना भी श्रोता बा जियो भोजपुरी के वो हाथ जोड़ के हमने के प्रणाम करत तनी सन। और हमने के देखिए पूरा जैसा कैमरा मैन इधर आइए, जैसा देखिए हमारा कैमरा मैन हुआ पूरा टीम बा हमार। आओ लो बाबू तुम लोग आ जालो। तो हमने के वही पर संदेश देवे चाहते समाज के। वीडियो दिखा के मैंने समाज के कैसन संदेश देवे चाहता नहीं। देखिए हमने के समाज के ये संदेश देवे के चाहते नहीं सोन कि जो इस तरह के जो मामला भाई ना हो चाहिए। कहा से हमने के जो भोजपुरी समाज में खासकर अभी 2-4-5 साल से बहुत तरह का मामला होता रहो। एगो पत्रकार बनी रहो, ये सब का बहुत कवर कर पर्दा में रहे चाहिए वो खेत में होके लगा। हाँ वो सब खेत में होके लगता है। एगो रिश्ता का मर्यादा होके के चाहिए, समझ में आइल। तो अभी जितना भी मतलब नया समाज बा मर्यादा के लोग क्रॉस करता हुए आ समाज के ऊपर एक बहुत मतलब परिणाम गलत पड़ता। बच्चा बड़ा सोन आवे वाला जनरेशन हमनी के खराब हो जाई। वही पर हमनी के लोग के संदेश देवे खातिर वीडियो कॉमेडी शूट करत नहीं है सोन। हमनी के चैनल के नाम है फनी विकास FB। ठीक बा, रउआ के माध्यम से हमनी के चली रउआ आगे नहीं तो हमनी के वो काम हो गई कि रउआ माध्यम से कुछ हमनी के एडवर्टाइज भी हो गई। नमस्कार रतन जियो भोजपुरिया, हम राजेश अभी हम पहुंचल बनी छाप गांव के बाबा टीम के मेंबर बाबा जन कॉमेडी वीडियो शूट करेला और समाज में कहीं ना कहीं जागरूकता के एगो संदेश देवेला। तभी जन कॉमेडी वीडियो शूटिंग भइला है तस्वीर में देख पाइए लोगिन काफी रोमांटिक भी रहा, लेकिन कहीं ना कहीं उस चीज से समाज एगो जन बा की दूषित होता। इस दूषित समाज के कहीं ना कहीं एगो आईना जन बा कॉमेडी बना के वीडियो बना के दिखावे के प्रयास करता है। तो ये टीम मेंबर बा, टीम से बात कर ली जन महिला रोल देखनी है लोगिन खेत में हुए जब महिला जन बा का नाम पड़ी अपन? हमारा नाम पड़ी विकास बिहारी। अच्छा ये वीडियो जन बना के समाज में क्या संदेश देवे चाहता नहीं? देखिए एक प्रकार के सोशल अवेयरनेस देवे के चाहते सन कि समाज में एक के तो गंदगी फैलता। अभी फिलहाल के मौसम में देखते बानी कि हर रिश्ता है बड़ा कलंकित दिख रहा बा आज के डेट में। तो हमनी के चाहते सन कि ई जौन अपन भोजपुरी बा जौन भोजपुरी के मिठास बा वो बरकरार रहो और एगो कॉमेडी एगो दायरा में होके और हर कोई ई हमनी के कॉमेडी से कुछ ना कुछ सीख मिलेला। ऐसे हमारे देखे चैनल तो रुआ कुछ ना कुछ देखे के मिली।
हर चीज में कुछ ना कुछ संदेश हमने के देनी सन। संदेश देवनी। बिल्कुल। लेकिन वीडियो जो स्टार्टिंग में देखे ले उ तो कहते कहीं ना कहीं सरसों के खेत में पत्रकार साहब धोला बना के नहीं के रंगे आते हैं। कहे के कि रउआ जोन कहिए न बहुत अच्छा कहनी है ए पे मतलब आदमी के समाज के गौर करे रउआ एगो बढ़िया पकड़ नहीं है कैसे रउआ हम लोग तो हाईवे से गुजरनी है तो रउआ लोकल वैसे रउआ आइल बनी आज हमनी के सेटअप छापे मोड़ पर बाटे आज एजी किए बा तो शूटिंग हमनी के चलता है तो तरुआ बिटा कोई नहीं। देखी ऐसे सोशल अवेयरनेस ये माध्यम से बाटे कि ये सब गंदगी समाज के फैल रहा बाटे। और रउरा जियो भोजपुरिया मतलब जितना भी और दर्शक बाड़न उनका लोग से हम कहे के चाहता नहीं टीम के तरफ से कि हमारा पूरा टीम के तरफ से रउरा दर्शक लोग के हार्दिक बधाई। और कि राउर से तो हम बहुत बड़ा फैन हई राउर तो हम देखते रही फेसबुक पे लेकिन हम ये कहे के चाहें कि जौन भी होके एगो पर्दा में होके पर्दा बहुत जरूरी बा। वीडियो करो ज्यादा शेयर करी वीडियो यूट्यूब फेसबुक देख मिली देख सकत नहीं ये छोटा छोटा डॉन बालो इलो जन छोटा छोटा कलाकार बालो का नाम पड़ी बाबू अपन? हमारा नाम कैश। कैश तो कॉमेडी वीडियो बनाए मजा आवेला? हाँ मजा आवेला पूरा खेता खेती में बनेला खाली हाँ हैं? का नाम पड़ी अपन? जाहिर जाहिर। अच्छा कौन क्लास में पढ़ेला? बच्चा में 5वां में। कॉमेडी वीडियो बनाए मजा आवेला? हाँ लोग गरिएबो करत होई ना लोग गरियाला नु का जी कमेंट करके लोग तो गरिया तो होई। देखी सर समाज में जैसे बानू बहुत सारा आदमी हर चीज तरह के अथी बा लेकिन ज्यादातर अभी तक तो ऐसा कोनो मामला देखे में विकास आइल नहीं के लोग हमनी के सपोर्टो करेला ठीक बा। हमनी के सर एगो जोन विकास बात कहलन हमनी के सबसे ज्यादा वही पे गौर करनी सन कि हमनी के वीडियो में जरूर कुछ ना कुछ मैसेज हो। देखिए आजकल कॉमेडी तो सब क्यों बना होता लेकिन बहुत सारा हम नाम लेवे के नहीं चाहत बहुत सारा कलाकार बन जेमे कि गंदगी ज्यादा रहेला ठूस ठूस के भरा रहेला गंदगी डबल मीनिंग वाला डायलॉग गाली गलौज अश्लीलता। लेकिन हमनी के वो सबसे बहुत बचे के चाहे नहीं सन और समाज के एगो हंसा के अच्छा संदेश देवे के चाहे नहीं सन। तो देखिए कि अब हमारा सामने बानी राज मिस्त्री जनार ने खेत में ठोके सेटरिंग रे खेत में ठोके चलिया होता नहीं क्या जी? तो रे खेत में सेटरिंग ठोके चलिया होता नहीं। हाँ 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 ये देखावल जाता कि माई बहन चाहे जे भी हमार भाई बंधु होखे माने एक तरीके का रास्ता पर ना पहुँचे जेकर बाहर भीतर पतिवा लो कमाता लो उस चैन से कमाओ उस शंका में संदेश में ना पड़ो ऐजा झूठा अनसंट बोल के पति के पास खबर पहुंचा दिया जाता आ पत्नी में दोनों में लड़ाई झगड़ा हो जाता है विवाद हो जाता है। हाँ। पति पत्नी अलग हो जाता है। हाँ ये सब ना होके के चाहिए आ एक खातिर हमने के वीडियो बना कर तैयार करता निसन कि जे भी माई बहन देखो एकरा के समझो आ गलत रास्ता पर मत जाओ। अच्छा कहीं ना कहीं देखा जाओ तो पति पत्नी के बीच जन बार रिश्ता के ही खराब कर दी जी ये तो पक्का खराब करी। अब मान ली जे हम रउरा अच्छा बनी सन बगल वाला लड़का कोनो शिकायत कर दिला ओकरा पति के पास की तार फैमिली है तरीका के बा तो शक करे लगी तब जब शक करता ना चैन से कमाई या ना इनका के चैन ना चैन से कमाई ना चैन से रह दी ना वो रात में सूत सकता। रात में ओकर नींद भी हराम बा तो काहे ऐसा होता ना होके के चाहिए। सबे माई बंधु अच्छा से रहो अपना घर में बेटी बहन पढ़े लिखे अपना बढ़िया से पढ़ाई लिखाई करो घर में रहो। देखिए जे भी आदमी जैसे कमाए जाला तो वो सोच के चला कि अपना परिवार के भविष्य खातिर अच्छा करी रहुओ एगो परिवार होई। मान ले कि मेहनत करे जाता दूसरा देश जाता है में ही हमनी के ई मैसेज देवे चाहते सन कि औरत के भी चाहिए कि अगर हस्बैंड गइल बा कमाए तो ओकर इज्जत करो लाज करो जौन पैसा भेजता ओरे सही से इस्तेमाल करो सही वे में लइकन के पढ़ाओ ई ना कि गलत वे में आदमी चल जाओ। हालांकि देखी अपना समाज में इतना ना बेरोजगारी हो गइल बा बड़ा और एथी हो गइल बा कि सब लइका चाहत रहसन कि कौन औरत के हम फांस ली कैसे ओकर लगे तो पैसा रहता औरत के लगे ओकर मरद भेजत रहन तो सोचन कि फांस के ओकर से हम पैसा खींची आ सब ऐस मौज करी तो ऐसे भी बच्चे के बा औरत सन के ऐसे विदेश वाला मेहरारू से जनबाराज मिस्त्री फंसे रहनी है। हाँ उहे हमनी के कहानी के एगो मोटिव रहला तो ए टाइप के औरत सन के जानते बनी थोड़ा आदमी केहू के प्यार जता दो के कोनो भी औरत के प्रति तो औरत लुभा जाली सन ये औरत के नेचर है सब ऐसा ना। हालांकि ज्यादातर औरत जौन के शिक्षा कम बा उ तुरंत लुभा जाई बात मेहरारू सन का तो गलती बानू जी। हर इंसान के अपन अपन मानसिकता बाटे आदमी मानसिकता नहीं के बदल सकता अपन। अगर हमार सोच का बाटे हम अपने परिवार खातिर कमातनी बेहतर से बेहतर शिक्षा खाना की व्यवस्था करावतनी अब फिर हमार परिवार कोनो तरीके से बिखरत हटे तो बहुत दुख होई चाहे आदमी वो विदेश कमात होके या इंडिया में कमात होके कहीं भी कमात होके। तो कहीं ना कहीं महिला के भी जन बा की जितना मेहनत करता पति ओकर साथ उतना देवे के चाहिए मन ना भटकावे के चाहिए ना दिमाग ना करे के चाहिए ये सब गंदा बाटे। देखी जैसे एगो
मशहूर पोएट कहले बड़न कि आदमी के कामयाबी के पीछे औरत के हाथ होला। तो ई कहीं ना कहीं जे भी कहले बा ए पर पूरा रिसर्च चलल हुई एथी चल तब नु कहले बा। तो इमें अगर परिवार के बढ़ावे के बा, जैसे पति विदेश कमा सकत रहन लेकिन उ शिक्षा के स्तर बाल बच्चा सने कहाँ पढ़ावे के बा केला करे के बा उ नहीं खना के देख सकत, कैसे उ देखियन तो फिर कमाई के जरिए ठप हो जाए। औरत बहुत बड़ा सेंसिटिव चीज बा। देखिए समाज के औरत ही बना सकती है, मर्द ना। औरत चाहिए समाज के गंदा कर सकती है, बर्बाद भी कर सकती है, बना भी सकती है। देखिए हमनी के जितना भी आदमी बानी सन हमनी के औरत के माध्यम से हमनी के अपना माँ के थ्रू एलिमेंट सन, हमनी के जौन और औलाद हुई तो हमनी के वाइफ के थ्रू हुई। तो औरत एगो समाज में बहुत बड़ा दर्जा बा। औरत के चाही कि दर्जा के बरकरार रखो, जौन लड़का के भी चाही कि सब एथी रहो। देखी शादी ब्याह तो सब के होके के बा, राउरो भइल बा, हमरो भइल बा, इहो के भइल बा। लेकिन एगो होला कि पहले के युग रहे कि लोग अपन परिवार पे उनका लोग जिंदगी कट जाओ, लेकिन आजकल के जमाना इतना खराब हो गइल बा कि लोग चाहता कि परिवार रहो, एगो साइडो से रख ली। औरत भी हाँ। अच्छा यहाँ के शादी हो गई बा? हाँ यहाँ के शादी हो गई बा। मेरा बुरा मत मानो, हो गई बा। हमरा सवाल पे बहुत हंसी आई हमरा दूगो बच्चा भी बड़ा सा। तो यही कॉमेडी वीडियो कहीं ना कहीं एगो समाज में जान के हंसता हुआ खेलता हुआ परिवार रहेला। तो कॉमेडी वीडियो में जरूर हंसे के भी चाहिए, हंसला से भी जौन कि हर एक बीमारी कम होला, हर एक बीमारी भी जौन बा कि दूर होखेला। तो रोलिंग वीडियो के ज़्यादा शेयर करी और अगला वीडियो जरूर यहाँ के आवत तो ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी लोगिन, वीडियो पे बना रही लोगिन, चैनल के सब्सक्राइब कर लोगिन, फॉलो करत रही लोगिन। धन्यवाद।